जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे जतिन मेघानी। मां हिकिड़ो गीत ॿुधाईंदमि। हुनजो नालो आहे राजा कंहिंते अंब छिलियो कप सां संदसि हथ वटियो। राजा कंहिंते अंब छिलियो कप सां संदसि हथ वटियो। चयो वरी थोरो न इन का भलाई आहे। राजा वेठो ॻोठ में ते फची खे क़ैद कयो। हिकु ॾींहुं राजा थियो अकेलो हुयो शिकार। हिकु ॾींहुं राजा थियो अकेलो हुयो शिकार। जी शाबाश मोकिले जिन जो होत सरदा कोड़ा त थियो सो बीमा नस डस हट करदो चाकू जैसो माण्हू दवाऊं मां उल्टी ठहंदी बीमारी त पंहिंजी लहंदी। ते गोला हली गई राजा खे व्याज न भरी वॾनि टांग हथ थियल वॾे छॾे विछाठीअ जा हथ न वॾंदा हुनजो चए की न छॾंदा जिन कंहिंखे हथ न वॾंदा हुनजो चए की न छॾंदा जिन कंहिंखे। दही जे टोपे जेका भली बि नाशक आहे सा दही जे टोपे जेका भली बि नाशक आहे सा जय झूलेलाल।